चराचरेर माई वास करेवाळ माता जगदंबा, पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, संत के मेले, धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। आज तारीख 28/4/2013, दन दितवार। हमार काकाश्री हबप मांगीलाल महाराज इंदुरो आज कार्यक्रम आणि आज भजने सुरुवात वेरी छ। एरे आंगवो दी तीन भाग काढे छ। पेले भाग काढे घर संसार, दुसरो भाग काढे ज्ञानेश्वर माऊली चरित्र, और नंतर आज एक भाग काढे, आजेर बी चौथो भागेन नाम दे मेले छ। तो ए भागेर नाम छ असे देनावाळ छ। तो हमार काका तमनेन भजन रूपी सेन सुनायवाळो छ। मेरे बाप ई कॅसेट चार प्रांतेम घुमेवाळ छ। तो ए कॅसेटेर नाम छ अवगुणेती वेगो नास। ई कॅसेट लेवाळेन मेर मार प्रथम विनंती की कॅसेट देखन लो आणि कॅसेट पहिले प्रथम आचेत राती सांभळो। जेर नंतर आपणेन जे आवडच होतं मोर नंतर कर सको छो। अब हमारे काकाश्री एरे नंतर लगेच आपणे भजनेन सुरुवात करिये। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, आपण जो आवाज सांभळ रे छा ई मांगीलाल महाराज, पांगरी धनकुटे, पोस्ट काटा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम। आणि ये कार्यक्रमेन साथ देवाळ छ पिंपरी आतेर तुकाराम मोतीराम पवार, अनुरोध भाई विजय मोतीराम पवार, वसे विष्णू महाराज, वसे आज हमार संजय आडे थाळीवादक, वसेज हमारो भाणजो चैतराम पवार आणि हमने नित्यनेम साथ करेवाळ मारो भतीजो दामोदर काळू राठोड, येनो से सहकार्य लेतानी आजेरे कार्यक्रमेन से सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव। मारुती महाराज की जय। तोन हाक मारू वीणावाळी माओ वे। आले जराए तोले माई। आजो, आजो आगेवाळी माओ वे। आले जराए तोले माई। तारे नामेती वाजा वाजे रे। ए वीणा। सेवादास महाराजेन प्रार्थना केली। अरे वा वा। संत के, चाले हे शरीर कोणाच्या सत्ते? कोण बोलितो हरी विना? सेवादास महाराजेन प्रार्थना। भाई वा। तारे हाते बाई तारी जीवेरी सत्ता। बोल भाई बोल। कत मांडी जाय तारी पार। हमारी पार ले लो रे। हमारी पार ले दो। अरे दूरी सागरेती मारो तुकारी। आहा। लंगा ले दो प्रभु नाव दुखियारी। बोल भाई बोल। कत मांडी जाई रे तारी पार। नया मारी पार ले दो रे। ए आदो आडोडी सेवालाल, नया मारी पार ले दो। नारेरी प्रभु करना गो नारी। आहा। सुरखंडे माई तारी तलवार फरी। बोल भाई बोल। वेगो प्रभु तालेरो बेटा। नया मारी पार ले लो रे। बोल भाई बोल। आदो आडोडी सेवालाल। नया मारी पार ले दो। दूरी सागरेती कीदो प्रार्थना। वाह भाई वाह। रूडी मार प्रभु आजोनी एक वणा। बोल भाई बोल। तोन हरद करत मांगीला। नया मारी पार ले दो रे। ए आदो आडोडी सेवालाल, नया मारी पार ले दो। करतानी, आहा, सेवादास महाराजेन प्रार्थना केली। अरे वा वा। राजा जुरी नाव पाणी माईती लेगो। हावनी। काही लोक वर, आहा, दिल्लेगी किदे। हावन। ओनूर जमे कोनी दिनो। कोनी जमे दिनो महाराज। कोण संत के? काई के? एक भक्तेन भगवान बचाये सारू अवतार ले। हावनी, एक भक्तेन मारे सारू अवतार लछ। असे प्रकारेती भगवान। हा, हा। तार नामेर माई ऊ ताकद छ। अरे वा। काळीर धुडेर माई एक प्रकारे पाणी नाको वन शिरा बणा नाको। मिठो दाग शिरा बणा नाको महाराज। नरेर नारी कर नाको। हावनी। भाटार नंगारा वाजगो। वाजगो, पानेर थाळी वजा नाको। तार नामेर माई खूप शक्ती छ। हावनी। करतानी, हा, हा। राम नामेती सागरेर माई भाटा तरस। तरगे। सुकी लकडी पान फुटत। वा रे वा। केरती? हा। की भगवानेर नामेती, भगवानेर। हो। नामेरी कर कमाई बणजारा। नामेरी करो कमाई रा। नामेरी कर कमाई बणजारा, नामेरी करो कमाई रा। अब नामेरी कर कमाई बणजारा, नामेरी करो कमाई रा। ए नामेरी कर कमाई बणजारा। नामेरी करो कमाई रा। नामेर करो कमाई बणजारा। नामेरी करो कमाई। जीवने मातानी। हावनी। संपत्तीर कमाई करत। हाव। संपत्तीर कमाई सोबत आईनी। आईनी महाराज, आईनी। ए मेरे भाई, हाव। जर सोबत आयेर छ, तो सोबतेन लायेर छ। हावनी। नामेर कर कमाई बणजारा, नामेरी करो कमाई रा। नामेरी कर कमाई बणजारा, नामेरी करो कमाई रा। तोर कोनी लूट भरा धन तारे आसो। वाह भाई वाह। ये मेरो बलाणो आया टूट जाय फांसो। मुदले मारे जाय सवाई बणजारा, नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बणजारा। नामेरी करो कमाई रा। करतानी। हा। संत के। काई के महाराज? एक नामेर कमाई चाव। हावनी। आतेर 1500 री नोट वर चालेनी महाराज। चालेवाळ छेनी महाराज। जर वो नोट चलायेर छ। हावनी। वो आत चालत। हाव। वत चालेनी। चालेनी हो, चालेनी। करतानी। हावनी। चोर खोली लूट बड़ा धनदार आसो। वा रे वा, वा, वा। जेमेर बलाणो आय जन टूट जाय फासो। हावनी। वो जर फासो तोडेवाळ छ, हा, हा। तो नामेर कमाई करो, नामेर कमाई। ए उद्धार वेगो वालियारो राम नाम जड़ी। ए वा भाई वा। रामेरो अंगूठा लागो कने आई घड़ी। बोल, बोल, बोल। राम जल मेरे आंगली। काई बड़ा जोरा नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बड़ा जोरा। नामेरी करो कमाई रा। उद्धार वेगो वालियारो राम नाम जड़ी। ए वा भाई वा। रामेरो अंगूठा लागो कने आई घड़ी। बोल, बोल, बोल। बुझ खरी जल मेरा कमाई बड़ा जोरा, नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बड़े जोरा। नामेरी करो कमाई रा। उद्धार वेगो वालिया। वा रे वा। राम नाम जड़ी। हावनी। कतरा पापी र। हावनी। खूप पापी मनक्या र। हा, हा, हा। पण जो राम नाम वालिया र, हावनी। ओर वालिया कोळी ओर ऋषी केला। वा रे वा, वाल्मिक ऋषी बणगो महाराज। राम जलमेर आंग लिखाई बण जा रा। वा रे वा, वा, वा। नामेर करो कमाई। देखनी। करतानी, हा। जरी पापी मनक्या विय, हो। पण जसे झाडेर आसरेती खड वदच, हावनी। वसो मनक्या एक सुंदर बनत, सुंदर। इळवेन आइल्याऊ जमी पर पडी। ए वा भाई वा। रामेरो अंगूठा लागो कने आई घड़ी। बोल, बोल, बोल। राम जल मेरे आंगली। कर बोल जोरा, नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बड़े जोरा, नामेरी करो कमाई रा। ए शिळवेन आइल्याऊ जमी पर पडी। ए वा भाई वा। रामेरो अंगूठा लागो कने आई घड़ी। बोल, बोल, बोल। राम जल मेरे आंगली। काई बड़े जोरा, नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बड़े जोरा, नामेरी करो कमाई रा। करतानी। हा। अहिल्या भाटावेन पडी। वा रे बाबा। पण जे वेळा पर रामेर एक प्रकारे पग लागो। हावनी। अहिल्या उधरन आवगी, उधरन। आवगी। केरो मांगीलाल बड़ा उज आए वाळो। ए वा भाई वा। वाल देख दन जावे कना कळे वाळो। सुत कोनी अंधारे माई। बड़ा जोरा, नामेरी करो कमाई रा। हे नामेर कर कमाई बड़ा जोरा, नामेरी करो कमाई रा। ए, केरो मांगीलाल बड़ा कना कळे वाळो। ए वा भाई वा। वाल देख दन जारे। हा। समी अनाळो। बोल, बोल, बोल। सुत कोनी अंधारे। माई बड़ा जोरा, नामेरी करो कमाई रा। ए नामेर कर कमाई बड़ा जोरा, नामेरी करो कमाई रा। करतानी, हा। समय चलगी समय। हा, हा। अन समय बाद आपणेनी जमेवाळ छे। जमेनी महाराज, जमेनी। संत के, साधल घडी रे, साधल घडी। वेळ जाय पर पछताय कुणी भाऊ। ए मेरे भाई, हावनी। समय चलाया। हा। आंकी आपणी छ। हावनी। ये कमजोर वेजाय। वेजाय महाराज, वेजाय। कान आपणे छ, ये कमजोर वेजाय। वेजाय। टांग आपणी छ। हाव, कमजोर ये वेजाय। कमजोर वेजाय। अरे वा, वा, वा। काही कोनी जम, काही कोनी। वोर सारू करेर छ काही? काही करेर छ महाराज। कना करियो ई प्रेमा कमाई रे। कना करियो ई प्रेमा कमाई भिया। कना करियो प्रेम कमाई। अनमोल वेळ झाली बाई। करतानी अनमोल वेळ छे जीवे। हावनी। वेळ कोनी गमाव। कोनी गमाव, भारी किमती वेळ छे महाराज। गमार छेनी, खूप कमती। हाव। कारण हावनी। दने नारा चलेगे बड़ा दना। वा भाई वा। कोनी मळी हरी भजन। बोल भाई बोल। कामे माई वेगो सारी रोई रे। अनमोल वेळ झाली बाई रा। कना करियो ई प्रेमा कमाई भिया। अनमोल वेळ झाली बाई रा। दने लारा चलेगे पाणी वेळा री बाजेना। बोल भाई बोल। कामे माई सुतो कोनी काई रे। बोला वेळ झाली बाई रे। करियो ई प्रेम कमाई भिया। बोल मेरे भाई बोल। वेळ झाली बाई रे। करताणी कामे कामेम चलगे दन। वारे वा। पण कोनी मळी वेळा हरी भजे। हाव रे, हाव। करताणी संसारेर माई तलीन छ महाराज। हाव। ये जीवेन बाकी जमरो कोनी। कोनी जमरो महाराज। ई से पिसा पर छ, पिसा पर। हाव रे, कती सुख देखरो, सुख मळरो कोनी छ। संत कच, काई? जो पैसे पर प्रेम करता है, वारे। वो भगवान पर नहीं। हाँ। और जो भगवान पर प्रेम करता है, हाव, वो पैसे पर नहीं। कोनी गरज छेनी पिसा। जना करियो ई प्रेम कमाई रे। अन बोला वेळ झाली बाई रे। जना करी प्रेम कमाई रे। अन बोला वेळ झाली बाई रे। मुझ कमाई आया सोबत। आहा। वो म खरो जलम रोहित। आहा। मुदले मावे जाय सवाई रे। बोला वेळ झाली बाई रे। पेला करियो ई प्रेम कमाई रे। अन बोला वेळ झाली बाई रे। ऊज कमाई आय। अरे वा। अरे, आपणे लार। आहा। बाकी कमाई आई। आयनी महाराज, आयनी। संत के, धन काळाचे, धन कुबेराचे। येथे मानवाचे काही नाही. आज काही छेनी मेरे बाप। हावनी। काही छेनी तरी मनक्या एकमेकीती आचो छे। हावनी, छे, छे। आज गरज जामनी सेती आचो रे। वारे वा। मळी आपणेन। हा, हा। वेळा आजेरी मळेनी पुन्हा। हा, हा, हा। चले जाया आया कना। बोल भाई बोल। जेरी जागो कराला ने सोई रे, अन बोला वेळ झाली बाई रे। करियो ई प्रेम कमाई रे, अन बोला वेळ झाली बाई रे। ही जो अनमोल वेळ छ, अरे वा। ही मनक्यार वाई जारी। हाव। तसो, हा, पाणीर माई रई लगार बाद। हावनी। ओर माईती काही निकळे। हा। ओर माईती फेसड आय पाणी माई। हाव। पण ऊ रई, ऊ माणस, ऊ बाई। वारे वा, वा, वा। दुधेम रई लगार बाद। हाव, नुळीर गोळा तयार होत महाराज, नुळीर गोळा। जना, हा, ई प्रपंच जर करेर बाद, वारे। परमार्थेम रई लगा। हाव। ओर माईती नुळी निकळ, नुळी। मांगीलाल करच घराणो। हाव। आता पुन्हा वेनी भराणो। बोल भाई बोल। राम नामेरी काल दवाई रे, अन बोला वेळ झाली बाई रे। करियो ई प्रेम कमाई रे। अन बोला वेळ झाली बाई रे। ऊज वेळ वाई जायेर आंग। हावनी। जीवनेर माई संत संग करो। वारे वा। सारी काही कळ जाव। हाव, सारी मळ जाय। संतेर परिणाम छ। काही छ महाराज। गावडी मोरी माहेर पाणी पिऊ। पीदी। पाणी मोरी माहेर पीदी। हो। पण पवित्र वेगो। वारे वा। गोमतीर बणगो महाराज। हावनी। संगतेरो परिणाम। वारे वा, संगतेरो देखणी, संगतेती काय हेगो। जन जीवनेर माई जर एक प्रकारे असो बणान लेर छ। वारे वा। तो संगत आज चाय जीवनेर माई। हावनी, चाय महाराज। अंगार एक देवता छ। हा। अग्नि देवता का छ। अग्निदेव छ। अन वो अंगार एकदम लोखंडेन तपाव। वारे वा। ओन पंचाळे गंती मार खाणू लागे। देख बाबू, संगतेर प्रकार। ई असो प्रकार। हावनी। जर जीवनेन शुद्ध बनायेर छ, तो संगत आज करो, संगत आज। करण केर छ। काई छ? संत संगे मा लाग पराणे। बारे आधी जागर। आहा, देरो लागे नी दोगा पराणी। वा भाई वा। वा भाई वा वा। जाग पराणी। भारी आची छ जाग रे। पछ लेणु लागेनी जोग रे पराणी। आचो वेजाव रोग रे। प्राणी म्हणजे मानव। मनक्या। ए मनक्या। हो। संत संयम लागजो। देख लो बाबो, देख रे। आणि जीवनेर उद्धार करन। करल रे बाबा, उद्धार करल। संतेरी बुद्धि जागेरो कल्याण। आते संत वेगे जगे मा। बोल भाई बोल। देखल वोना चुंडन पराणी। भारी आची जाग रे। ए लेणु लागेनी जोग पराणी। ए आचो रोग। करतानी। हा। संत खूप जगेम छ। हावरी छ महाराज। संत जाण जगी। हा, हा। दया क्षमा ज्यांच्या अंगी। अंगी। ए मेरे भाई। वारे। संत एक मनक्यान एक मनक्या बनान छोड दच। हाव रे, हाव। संतांचे कोडे। हक्करती गाढवांचे घोडे। जरा ज्ञानी बी हाव। कोण सुज्ञान संत बनाव, संत। ए संतेरी बुद्धि जागेरो कल्याण। हाव। आते साधु वेगे जगे मा। बोल भाई बोल। देखल वोना चुंडन पराणी। भारी आची जाग रे। ए लेणु लागेनी जोग पराणी। बोल भाई। ए आचो रोग। संतेरो बोल खरे अनमोल। अरे वा वा वा। पण स्वतः सारू महाराज जतन कर। हा, कमीत कमी स्वतः सारू जतन कर रे बाबू। उदार वेजाय उदार। हावने, हावने, आचो बणजाय जीवा। जीवनेर उद्धार विय। पती पत्नीर उद्धार वेजाय। अरे वा, घर संसार। भाईपणार उद्धार वेजाय। हाव, सारी बात आची पद्धतशीर चालेल। तेरो उद्धार विय। हा। करतानी संतेर संग कर, संतेरो संग। करलो। करण। हा। संतेरो बोल खर अनमोल। आहा। स्वतःरे सारू जतन करला। बोल भाई बोल। करी समाधान काल पराणी। भारी आची जाग रे। बोल भाई बोल। लेणु लागेनी जोग पराणी। ए आचो रोग। संतेरो बोल। हा। अरे छान बोल। हवनी। पण स्वतः सारू जतन कर। वा रे वा वा वा। वो दुसरे सारू जतन किदे। किदे महाराज, पण आपण स्वतः सारू तो देख रे। ये आपणे सारू आपण देखा। हा, हा। आपण आपली करा सोडवणा। अरे संसार बंधन सोडावे। देख रे बाबू देख। जते ताणू संसारेर बंधनेम रिया। हावनी। बाकी जमेवाळ छे। हा, हा। करण। हो। हर रोगेरो छ र इलाज। वा भाई वा। जातानी बेस सहजा सहजा। बोल भाई बोल। काळालोती तुझ्या पराणी। ए भारी आची जाग रे। हा। ए लेणु लागेनी जोग पराणी। ए आचो रोग। हर रोगेरो छ रे इलाज। अरे वा वा वा। पण जातानी बेस कला सहजा सहज। वो तो जान बेसणू लागे, जना इलाज विय महाराज रोगे। हानू जमेनी। हा, हा। ओर सारू वेळ काढणू लागे, वेळ। आवनी। अन वो वेळ महाराज आपणे निकळे। निकळरीच कोनी छ महाराज। जते ताणू वेळ निकळेनी। हा। वते ताणू ई आसो आपणे जमेनी। साधे वाळो छेनी। करतानी जीवने माईती वेळ काढो। काढो रे महाराज। आणि प्रपंच सामूती परमार्थ सामू वळो। वळो जरा खांडी। जीवनेर उद्धार करलो, उद्धार। ओर सारू जीवनेर माई काही नेम लागिय। हावरी। गीतार माई भगवान कृष्ण को। काही को? जे नेमी राहिले, हा, हा। आत्मसुख पावले। वा रे वा, वा, वा। आचरण भंगले तेलातले दुःख जास्त। देख रे बापू, देख रे। हमार जर आचरण भंगरे रिया, हाव, तो कॅसेटेर नाम छ अवगुणेती वेगो सारी नाश। नाश। सारे कर्मे। वा रे वा, वा, वा। सांभळेन मळिय। हा, हा। करण केर छ। काही छ आजी? हा, जीवनेर माई नेम लागिय, नेम। लागी। सांज परभाती नामदेव परभाती नामदेव। उठे परभाती नामदेव। वा मेरे भाई वा। सांज प्रभाती नाम देवेर चाव। जना आचरण नीती चावे मावछ। हमार काई एक प्रकारे मन छ। हा। हमार काई बुद्धि छ। अरे वा। येन शुद्ध बनावाळ फक्त नाम छ। नाम छ, नाम। अन जते दाण ऊ नाम आयनी। हावनी। संत के, धन की शुद्धि दान से। दान से। धन भक्कम छ। भक्कम छ। तन की शुद्धि स्नान से। हावनी। मन की शुद्धि नाम चिंतन से। देख रे बाबू, देख रे। जर एक प्रकारे धन भक्कम छ। हावनी। अन वो धने माईती दान वेनी, ऊ शुद्ध वेनी। वेनी महाराज, काई अर्थेर धन छेनी बदू। हंगोळी करे शिवाय जीवन गमेनी। हावनी। असो मनेन जर बनायेर छ। हाव। सांज प्रभाती नाम देवेर। उठे प्रभाती नाम देवेर। अंतःकरण स्वतःरो शुद्ध चावछ। ए वा भाई वा। काम क्रोध मद मत्सर दूर जावछ। ए बोल, बोल, बोल। जना देव देव। उठे प्रभाती नाम देव। अरे मेरे भाई। करतानी। हा। अंतःकरण स्वतःरो शुद्ध चाव। अरे वा, वा, वा। जना काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हाओ। ये बार जाव, बार। अरे वा, वा, छेटी। जते ताणू ये छेटी जायनी। हावनी। वते ताणू ये जीवन कळे। हा, हा। कारण। हाओ। शुद्ध करो गुणी साधु संतेरो पुरावा। वा भाई वा। भगवानेर भक्ती करा लेला पाणी दवा। ए बोल, बोल, बोल। दास प्रेमारी जीवन। उठे प्रभाती नाम देव। हनू कसं हनू। शुद्ध करो गुणी। हा। साधु संतेरो पुरावा। पुरावा। अरे भगवानेर भक्ती करो, जीवनेमा लेलो पाणी दवा। काई जीवनेमा फायदो छे? हावनी। अरे, हा, हा। 100 वर्ष जगन कोई अर्थ छे? काई फायदो छेनी। नेमका आपण आचे कतराक दन जगे? हा, हा। ईज महत्वेर छ महाराज। हा, ईज खरो छ महाराज। कारण। हा। शुद्ध करो गुणी साधु संतेरो पुरावा। वा भाई वा। भगवाने भक्ती करा लेला पाणी दवा। बोल, बोल, बोल। दास प्रेमारी जीवन। सांज प्रभाती नाम देव। हे राम नाम ले दे जाओ साबनेर वरी। ए वा भाई वा। मनेर आंगोळी कर धो मन पुरी। ए बोल, बोल, बोल। काशी तीर्थ करना से बेटा। उठे प्रभाती नाम देव। राम नाम लेते जाओ। हा। साबनेर वरी। अरे भाई। मनेर आंगोळी करो मनेर। हाओ। धो मत पुरी। हावनी, हाव रे, हाव। करतानी संत के, तन को धोया मगर मन को धोया ही नहीं। अरे वा, वा। फिर गंगा नहाने से क्या फायदा? काई फायदो छेनी महाराज, काई फायदो। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं जीवनेर माई। हावनी। अमृत पिलाने से काई फायदो छे महाराज। कभी गिरते हुए को उठाए नहीं। अरे वा, वा, वा। फिर आंसू बहाने से क्या फायदा? ए मेरे भाई, हावनी। गरज आज मोर छ। हा, हा। सांज प्रभाती देवेर नाम लेणो। ए वा भाई वा। वेळे माई वेळ समय होन देणो। ए बोल, बोल, बोल। भाव भक्ती कन मुंडे। उठे प्रभाती नाम देव। करतानी। हा। सांज प्रभाती देवेर नाम लेणू। अरे वा। वेळे माई वेळ समय होन देणू। देणू महाराज, देणू। ए मेरे भाई, हा। 11.5 घंटा आओ। प्रपंच नो प्रपंच। दो महाराज, दो। पण आधो तास तरी ओरकन बेसो। भगवानेन दो, आधो घंटा तरी दो। ओन ध्यान करो मेरे बाप। आज सारी वो आपणेन ध्यान करे। सारी काई आछो बंजाय, वो ध्यान करे। ते आछो बनिया आछो। कारण मांगीलाल केरो बड़ा नेमी आचरण। ए वा भाई वा। पशु आणि पक्षी तेच्या समान। आची वाते पर मनक्यारो ध्यान। उठे प्रभाती नाम देव। करतानी, हा, जीवनेर माई आची वाते मनक्यार ध्यान चाय। अरे वा। पण आची वाते ध्यान छे। छेनी महाराज, छेनी। छोरा जर टीव्ही देखरोच। हा। बाप केवाळ छेनी। हा, लगेच केनी। देखेर छ तो आस्ता चॅनल देख। हा, रे, देख नी। देखेरच छ। हा, आस्ता भजन देख। आस्ता भजन देख। हा, वो चॅनल हमार मालमच छेनी महाराज। ये हमने मालम छे। हा, कळे। तो हमार वेळेर बर्बादी व। हा, वो। वो वेळे पर हम जान बेसाचा। बाप बेटा एके बाजे बेसन टीव्ही देख रहे ए मेरे भाई, हो। जीवनेन जर शुद्ध बनायेर छ, हो। संसारेम जर सुख भोगेर छ, हो। तो अवगुणेती सावध हो, अवगुणेती। सावध हो। कारण भजन कच, अवगुणेती वेगो र तारो नास, घाले परमेती। मारी अखिया दूर तारे नास। बोल मेरे भाई बोल। कोनी कीदो रा तो दारो हा। ई पूरी कॅसेटेर सार छ मेरे भाई। आवरी छ महाराज। अवगुणेती वेगो र तारो नास। घाले परमेती। मारी अखिया धुरस तारे वास। कोण देखेती। कारण कोनी कीदो सोतार निदान। हा, चलो गो भरमेती। पूरो आयुष्य पार चलो गो। बळन वेगो खाक। वा भाई वा। बोलिया तारा जमीन करिया। बळन जाया राख। बोल भाई बोल। पछे राखे न देखिया राख। घाले परमेती। वा भाई वा। मारी अखिया धुरस तारे वास, तोन देखेती। कोनी कीदो रा तो तारो निदान रे। चलो गो परमेती। पूरो आयुष्य पार चलो गो, बळन वेगो खाक। वा रे वा। बोलिया तार जमीन करिया। आओ। पण वळन जाय राख। राख, राख। काई फायदो कोनी। काईच कोनी फायदो पडिय। कसे प्रकारेती? कसे महाराज? ई जीवन अनमोल छ। हाओ। येर किंमत कती वेनी। हा, हा। पण केवाळेरो मानो कोनी। हा, हा। अरे जारो भरमे भरमे। वा भाई वा। ए तारी गलती तोनच भोई। हा, हा। कळगो ठोकर लागे बा। बोल भाई बोल, बोल। आचे भलेरो वेगो र सारी नास। घाले परमेती। मारी अखिया धुरस तारे वास। तोन देखेती। कोनी कीदो रा तो तारो निदान, चलो गो भरमेती। केवाळे मानी चाय विष्णू महाराज। हा, मानी चाय महाराज। पण मनक्या मानेनी महाराज। मानरेच कोनी छेनी महाराज। मानरे कोनी करन फेरेम काम पडरो। हा, केकेन कटागे पण मेले मत बेसरे कोनी छेनी। मानो खूप गरजे। आवनी महाराज। कोई तरी केते भी। हा, तो आचे सारूच केते। तो आपण भलाई कर। आवनी। पण आपण भलाई पटेनी। पण महाराज, ई जमानो मानेर छेनी नी। ई कलियुगेर माई निदान ऊ छ। काई छ? आचो मनक्यान पटेनी। जमेनी। कवी केमेले। काई के? जर आचो जर आवडेनी। हा, हा। जसो एखादी साप काटच मनक्यान साप। आओ। आणि साप काटेवाळेना गोळ जर खराय तो लिंबेर पालो कडी लागत। कडी लाग, गोळ जर खराय तो कडी लागत। हा, लिंबेर पालो खराय तो मिठो लागत। असे प्रकारेती आचो कहावळेनी, हा। ई समजेरो एन साप काटो तो साप। अरे संसार समजो कोनी। हा, हा, हा। ए कीदो शेकरो शोकेती। बोल भाई, बोल, बोल। पापी बुंडा झरगे सारी। हा, हा। अरे पडी परारी गलतीती। बोल भाई, बोल, बोल। राणी घरे मारो तारे वास। घाले परमेती। हमारी अखिया धुरस तारे वास। बोल भाई, बोल। कोनी कीदो रा तो तारो निदान, चलो गो भरमेती। संसारी समजो कोनी। हा, कीदो सोके सोकेती। काही लोक बाबा, हा, हा। येनी एक आनंद मनाव जेर माई। आवनी, भारी सोकेती संसार कररे छ। पण संत कच, काई के? भोगासाठी लग्न नसोनिया। आओ। आदर्श मानवता। देख रे बाबू, देख रे। ओर माई हमार आदर्श छ। हा, हा। आदर्श छ। आवनी। ओर माई हमार जबाबदारी छ। आओ। पण लोक ओन शोक समजच तो। हा, हा। बेनू तो संसारेन शोक समजच। हा। भजनेन बी लोक शोक समजच विदू। आव, समजरे महाराज। पण ई शोक छेनी। छेनी महाराज। येर माई हमारो हित छ। अरे पती पत्नी रीत छ। एमाय हमार परपंच रीत। एम भाई भाई नाता आकळा छ। करतानी। आवनी। अरे केते केते चलगे सारी, अब तरी रखाड़ो ध्यान। वाह भाई वाह। करतू करतू वेळ चलेगी। आहा। पड़गो पचा गाते पार। बोल भाई बोल बोल। पचा देखे लागो रे आसपास गामे परमेती। बोल मेरे भाई बोल। मारी अखिया। कोनी कीदो रे सुधारो। करतानी, हा। जीवनेन जर सुंदर बणायेर तो प्यारे सज्जनो, हा। आज गरज छ दी रस्ता छ, दी रस्ता। शनी महाराज, छ, छ। एक वाईट रस्ता छ, हा। एक आच रस्ता छ। वा, वा। जर सुख भोगेर छ, तो आचे रस्ता सामू जाव। आवनी। जीवनेम सुख प्राप्त होय। हा, सारी काई आचो बणाच। दुसरेन सुख देर सब शिको। हाव रे। आपणे जीवनेम आपोआप सुख आव। आपोआप सुख मळीय। पण हमारो पूर्ण आयुष्य भजन बोलेम जारो। सुदेख महाराज, कैक नंगारा थाळी फुट गई। पण हम दुसरेन सुख देई सोई राणी। हा, हा, जते ए मेरे भाई, हो। तोन ऊच केर छ। काई केर छ? काई काई पक्षी भगवान, हा, हा। प्राणी असे तयार करनाको। कसे महाराज? कुत्रा केनी काटे सोई जीवनेम समाधान आई। आई नी। विचू केनी केनी डंस देई सोई। आओ, ओन समाधानी मळेनी। साप केनी काटे सोई ओर जीवनेम आनंद आई। ओन आनंद मळेनी। असे लोक जगेम बी छ। छ महाराज, छ, छ। दुसरेन तकलीफ देई सोई उन जीवनेम समाधान आई। सुखच मळेनी। मांगी लाला लको भजन। देखन चित्र तमारो। बोल भाई, बोल, बोल। सोचा आपणो सोचन देख रा। आहा। ए काळा अंधारो घरेरो। बोल भाई, बोल। राणी घरे मारो वाचा तारे भाई। तारे परमेती। आ मारी अखिया दूर तारे वास। सोना देखेती। बोल मेरे भाई बोल। कोनी कीदो रे सुधारो। चलो गो परमेती। हा। भरमेप मत जाओ, भरमेप। हा भाई। ई जीवन अनमोल छ। हा। संत कच, काई के? ई जीवन पुन्हा पुन्हा मळे। मळेनी महाराज, मळेनी। येन सोनेपेक्षा येर किंमत जादा। हाव। पण मनक्या येन बाजू छेटी रखाडच। हाव। अन सोनेरच किंमत। वा, वा, वा। ए मेरे बाप, हा। सोनेपेक्षा ये पर ध्यान रखाडो। वा रे। ई आज आतच। हा। अन सवार कत तरी जाय। जाय महाराज। कारण जीवन पामणे समान छ, पामणे समान हो। कारण ए पामणो, पामणो, ए तेरा जोड़दारी, पामणो। ये हमारे चालू विषय पर मदन गोबा चव्हाण, रेवाळ वेरूळ तांडा, ये हमारे मित्रे सामुती, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद, एरे सामुती 51 रुपया हमारे, धन्यवाद। करतानी पामारो, पामारो। राजा चालो गो चली गी परजा। वाह भाई वाह। एक दाना जीवेना सदा। भूल जाणो। ए पामणो। हा, सेन छोडताणी जाणो। कारण आपण से पामण छा। हा नी महाराज। बेटे तो कोई से पामण। से सांभळ रे तो कोई पामण छा। बोलेवाळे बी से पामण। से पामण छा। ए मेरे भाई। हा। जीवन जर सुंदर बणायेर छ। हो। येन पामणेर पदवी छ, पामणेर पदवी। हा, हा, हो। राजा चलगो चली गी प्रजा। वा रे वा वा। एक दन भोगणो जेन सदा। हावनी। खूप तकलीफ ये, येन तकलीफ। हा। आणि येन जर तकलीफ न धरायेर छ, तो हमने सावध होऊन लागी, सावध होऊन लागी। लागी। कारण एक संत कच, काई के? सावध होई बापा, काळ टपला से मापा, सावध होई बापा। वा रे वा वा। कुरकुट कोसल्याने हाव। घर राहावयासी केले। दोन्ही द्वार रोधूनी। हावनी। आत गुंतू गुंतू मेले, सावध होई बापा। देख रे बाबू, देख रे। ए पामणो, आओ। जेते ताणू तू आचो बणेसनी। जेते ताणू सावध वेसनी। करण, हा। पामणो। पामणो। शिकाई यारी। आज पुन्हा मळेनी बेटा घरी। बोल भाई बोल। छोड जाणो। राजा गोपीचंदेर याडी। हा, हा। गोपीचंद केला बेटा। आओ। 1600 सैनी, 1200 राणी जरी विय। वा, वा, वा। 14 चौकडी राज्य जरी विय। आओ। पण एक जण केला येन आता रखाणू लागिय। वा रे वा, सेन सोडन जाणू लागिय। आणि येन सोडन जाणू लागिय। जाणूच लागत। संत को। काई के? रास्तों का कभी अंत नहीं होता। हा, हा। चलने वाले का ही अंत होता है। हाव नी, हाव। घर का कभी अंत नहीं होता। हाँ। ये मेरे बाप, ओ। घर में रहने वाले का ही अंत होता है। देख रे बाबू, देख। पामणो। पामणो। अरे मेरे भाई। कामी पडेनी भाई ना भेना। छोड जाणू लागिया एकलेना। बोल भाई बोल। भूल जाणो। पामणो। करतानी। हा। कोई कमी पडेनी? पडेनी महाराज, पडेनी। संत कच। काई कच? सब सुखेर साथी छ। आणि दुखेर कोई साथी छे। कोई छेनी महाराज, कोई छे। करतानी। काई? हमने सावध वेर छ। हो। आपणे लार कोई आयवाळ छे। आयनी महाराज, आयनी। पण जते ताणू कमायवाळो जर माटी रोनी महाराज। हो। तो सारी लोक कच। सेन आचो लागच। हमार घरेर छ करन हमार शान। हमार बानी छ। ए मेरे भाई। हा। एक दन वो घरेवाळेर जर ताकत कमी वेगी। हो। और कमाई नजर आई। हा, हा। तो बळदेर जस व्यसन काढन मनक्या बार काढच। हावनी। हकाल दच, कती खो। हावनी, कती बेस। अन कती रन कती। वा रे वा वा। आऊ क। हा, हा। वसे प्रकारे ती मनक्यार गती छ। हावनी। जनी मनक्या निर्धन वे जाव। हो। येन धन कमाणो हे। हेनी जना। व्यसने समान, बळदे समान मनक्या वे जाव। वे जाव महाराज, वे जाव। कारण हावनी। पामणो। पामणो। छेनी जीवेन केरी आसरो। आहा। ते आधार जाया पसारो। बोल भाई बोल। ध्यान दे रो। अरे मेरे भाई। ये जीवेन केरी आसरो छे विष्णू महाराज? छे महाराज, छेनी। कोई आसरो देवाळ छे। हा, हा। आसरो कते ताणू? कते ताणू? जताणू कमारो जो ताणू। हा, जताणू हाते पगे जोर छ वो ताणू। 1000-500 लारो विय। हा, जो आचो छ। तो वोन आपुलकीर बोलावणो। आवनी। पण जे वेळा कमावाळो कोनी र। हा, हा। तो कोण सुद्धा बोले। बोलेनी महाराज, बोलेनी, कती बाज नाक दे। हा, बोल। ये जीवनेन हमने ना। हा, हा। खूप निदान करे करत। वा, वा। रामनामेरी खलादी जरी। आहा। मेरो मागू पुन्हा छेनी घरिया। बोल भाई बोल। ध्यान दे रो। करतानी। हा। तेरो मांगू पुन्हा छेनी घरी। आवनी। एक दन पछताय कुडी। कुडी बाबू। ए मेरे भाई, हा। आज खूप गरज सामने ना। आव। की पसारो आतरे जाय। आओ। आणि आतेती मनक्या निकळन चल जाय, निकळन। कारण भजने माईती केर छ महाराज। काई छ आजी? रेगो कुटीरो जुपना कुटीमा। जीव कोनी गुतायो बेटा। चारी दन चाले रे लालोटी मारा। अरे गोकुटी रोज पना कुटी। वा रे मेरे भाई वा। जीवा कोनी बुझायो बेटा बेटी माय। चारी दन। चारी दन चाले गेलो लालोटी मारा। कवडी अपेक्षा छ रे। मोत वरद मनक्या। हाव, हाव, परत हा। हा, अन वरे पर हाव। हाव, हाव। हनु करना क्यों? हा। हनु बनाना क्यों? अरे वा वा। ए मेरे भाई। हाव नी। दी मजला बणार बाद। हाव, तरी तिसरा मजला जोर छ। कोण चाल छोड दे। हाव। गजेर चाल। हाव, कशेन जाय आब? मिस्त्रीन मालम रच। हाव। गजेर चाल छोड जाऊ मारा। हाव, हाव। का की आजी एक तिसरो बनाव। बनाव। पण बणार आंग जे हाट उठ जाव, हाट। उठ जाव। कोळवट हरी फेरी जीवेन साधा। ए वा भाई वा। आसो कथे गो देवता, ई सारी कथा। ए बोल, बोल, बोल। ए गोकुटी रोज पना कुटी माय। वा मेरे भाई वा। कोनी जुवा तोरा बेटा बेटी माय। चारी दन चाले गेलो लालोटी मारा। ए हा, हा, हा। आसो कथो के लग्न को तू विधाता। ए बोल भाई बोल। अरे गोकुटी रोज पना कुटी माय। कोनी जुवा बुझायो बेटा बेटी माय। बोल भाई बोल। चारी दन चाले गेलो लालोटी मारा। करतानी, हा। कोळवटार जीवेन सत्ता छे मेरे भाई। छे महाराज। का सत्ता छे? हा बोल। ई शरीर हमारो भरोसे छे। छे महाराज, छे। चाले हे शरीर कोणाच्या सत्ते? कोण बोलितो हरिविना? हे मेरे भाई। हावनी। तुम्ही जरी झोपले पण तुमच्यातला तो झोपत नाही। सोयनी महाराज, सोयनी रे। जे कारण जीवन जर जगेर छ, हा, तो ये जीवनेन आसरो देखो, आसरो। आणि आसरो देखेशिवाय ये जीवनेन सफलता वेनी, सफलता। अब केर छ काई? हा। अरे देखला जीवेन आसरो साजना बा। देखला जीवेन आसरो सजन। मत कर खरे मग कचरो रा। अब एक रंगेर कचरो छे विष्णु महाराज। केनच पुढे महाराज कचरा अब। घरे, चार भीतर घर छ। हा, ओम कचरो जर येतो लगेच बाईन दोष देतो, काय बाई छ रे कच। काही घर झाड मेली कोण। हावनी, काही कचरो कर मेली। अब ठीक छ, तांडो छ, हा, हा। 1500 घर वस्ती छ। हो। तो येरमाई कचरो हे जाणो। हा, वेगो तो चाल जाय। चाल जाय। हावनी। पण हमार 3.5 हातेरो जीवन छ। हो। तो येरमाई कचरो कोनी जाव। महाराज, येरमाई तो कचरा केनच पुरे नाही। आणि येरमाई जो कचरा छ, हावनी। तंबाखू से कर्करोग होता है, तरी हम उसको खाता है। का खाता है? हाओ। अरे जीवनेर बर्बाद छ। हावनी। कारण देखला जीवेन आसरो साधन बा। सोने सरीक मळगी काया। ए भाटक मावेळा। ए बोल, बोल, बोल। नीर मार किलो भरा। हा, हा, हा। चारी चुरुटी रो घेरा। ए बोल भाई बोल। लोक दादरे करन का। देखला जीवेन। लोक धासरे करन का धासरो सजन। मत कर खरे कचरो रे। आपण आपण देखो। हा, हा, आपली आपण करा सोडवा ना। दुसरे सामू जरा देखिया। आओ तो ठोकर लागे शिवाय रेनी, हेट देखन चाल रे बाबू। गाडी चलायर छ। आवनी। ए मेरे भाई। तो आंग देखन। आपणो साइड देखन चाल। वारे वा, आंग देखन चाल रे बाबू। ऍक्सिडेंट कोनी हो। कोनी हो सुरत। पण लोक गाडी चलाव देखे वडी। आओ देखत देखे वडी। ऍक्सिडेंट व्हायचाही रे। रे वाळो। सोने सरीक मळगी काया मात गमावेळा। भाई वा। ए निर्माण। मान कीदो भला। सारी सुरतीरो खेळा। ए बोल भाई बोल। ई निकळो जगन सार। तो करतानी सोने सरीक मळगी काया। मत गमा वेळा। निर्माण कीदो सारी सृष्टीरो खेळ। वा रे वा वा। ए मेरे भाई, आपणेन असो आवडत असो देख। वा रे वा। जेणेकरून जीवनात सफलता वेला। हा, हा, जीवनात सुख मळे वसो देख रे बाबा। कारण केर छ? काई छ जी? केरो मांगीलाल बडा। हा। ए समाजेरो हिता। वा भाई वा। बोले सांभळे बाप। हा, हा, हा। ए चलेगी सारी रात। बोल भाई बोल। लोक नाचले करन का तू नाच। करतानी, हा। जीवनेर माई। हा, बस। केरो मांगीलाल समाजेर हित। वा रे वा वा। अन बोले सांभळे आपणी सरकी कैक रात। कैक नंगारा थाळी फुटगे महाराज, पण जागेर तसंच बेटे। मेरे भाइयों, आखरी केर छ। हा, बरी, काई सुधार ले अपना जीवन। वा रे वा, बस होगा। बस होगा तेरा भजन। जर आपणो जीवन बणगो, अतरा केतानी, हा, हा। आजेर 2013 माई, हा, जो ई कैसेट प्रारंभ हुई, वा, वा। हमारे भतीजो दामोदर काळू राठोड, वा रे वा। एरो सहकार्य। हा, हा। वसेच प्रकारे हमारे दिनेश भाऊ स्टुडिओ वाळो, हा। एरो भरपूर तकलीफ लीदो मार कैसेट सारू। हा, वा रे। ओरो भी कोटी कोटी प्रणाम। प्रणाम। कैसेट वेगी। हा, हा। असो म जाहीर करा। वा, वा। सेवादास महाराजेन विनंती करू। वा भाई। हो। अरे, अरे, सेवा जाती। अरे, अरे, सेवा जाती। लगा देवाळेन हिरा न मोती। लगा देवाळेन हिरा न मोती। करू प्रार्थना मने भावेती। करू प्रार्थना मने भावेती। आज तोन आणू। सेवा भाई। वा भाई वा। सत घेरी दीन आले आए। जय सेवालाल, जय सेवा।